म सुते हे हजार मुड़ी के सांप। इति देख ना, वो सांप निकले हे। हजार मुड़ी के सांप। अउ हजार मुड़ी के सांप में भगवान शयन करे हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो, कहत हो ददा मन के। त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े, ले नहीं लगड़, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन दिन भर हपटथन। या, वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दम ओरदार थे। एको कनी कहीं देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली में निकल जाथे, मुड़ायल गे हे, देखत रहो। कमा धमा रहे, खाय के जुवान घुमात रथे कहीं। हाँ, है नी? अउ उसने चिल्लाबे त परोसी आ जाथे, "कोन ल कथस दीदी?" कथे, "उही तोर बड़े।" उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे नी आए। साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाइते खाई सकरी लऊ लगा दी। अबे करी बिचारा हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे, खाय पिए के बेरा ल नी जाना।" अरे हेर ना वो, कइसे करबे, संगत साथी में बइठे ल लागथे। अउ हेरी दिही तउ सूत जथे, खाय नी देस या, कथे, "लइका ह रोवत हे, नी देखत हस?" आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दे, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दी, उही नारी बर महापरसादी, उही जूठा परसादी में हेर अउ खा। पति जूठा परसादी बने पति के भई, देवता पति के, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपकाहे, तेला थोरे खाथे, होता जा रहा पति हुआ। अई कुड़ेरा वाला कही त मंदवा के थोरे केहेन बाबा, बने पति, देवता पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नारी बर पति देवता हे। अउ चरण सेवा करत रहे, आसन डोले लग गे गा। लक्ष्मी कथे, "महाराज, काबर आसन ला डोलात हो?" कथे, "मैं नी डोलांव वो, महात्मा मन सब, हाँ, भजन पूजन करत हे, एकरे सेती, है नी, हाँ, ये आसन डोलत हे।" "का इच्छा हे?" कथे, "एक ठन गिरगिट ला मुक्ति दे देबो," कहा। गिरगिट ला? कथे, "अई त कइसे होगे? साधु मन के प्राण बचाए बर प्राण के आहुति दे दी। एक काम करो न महाराज, आज पुत्रदा एकादशी हे, ओला पूरन जीवन दे देव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, फेर से जीवन दे दे पुनः। अइसे किहिस नी, भगवान कथे, "ले ठीक हे भई।" तब तो गिरगिट का बन गे? एक प्रगट राजकुमारी, एक प्रगट राजकुमारी, एक प्रगट राज दुलारी, एक प्रगट राज दुलारी। दुनिया के हितकारी, दुनिया के हितकारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक प्रगट राज दुलारी, एक प्रगट राज दुलारी, एक प्रगट राजकुमारी, एक प्रगट राजकुमारी। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। ज्ञान गंगा में नहाए नहीं तला फोकट गंवा डारे रे, फोकटू जनम गंवा डारे ना। तेहा फोकटू जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गिरगिट योनि, हाँ, धरे रहा है, ते कन्या बन के अति सुंदरी। हाँ, गुड़िया कोर से, अब एक झन अउ माता कोर से द्रव्य दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या बन गे, कन्या बनिस नहीं, त तो साधु मन देखे लगिया, एला मुक्ति दे देव कहत रहेन ते छोकरी बन गे, अति सुंदरी छोकरी, आँखी मुंदो मैं लइका बना, आँखी मुंदो न, नजर डीठ लग जही, एक दो त्री 50 दुमरी जल्दी से लइका बन जाए, ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, है नी, लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका, ये दे, है नी, जोरदार गोरा नारा लइका, ये लइका के मुड़ी, लइका के हाथ, लइका के गोड़, जोरदार गोरा नारा। लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहे ना, अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन माता के दूध पी जी हे नी, दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जमे। गप ले डार चुप मसक मत गोठिया। अब गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना परही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा कन्या, अउ कन्या ल देखिस नहीं, साधु मन कहे लगे, महाराज, एला मुक्ति दे देबो कहत रहेन, ये तो कन्या बन गे, एला कोन काजर पाउडर लगही, एला कोन पोसही? बड़े महात्मा रहय ते कथे, बेवकूफ जैसे बात मत करो, तुम ही पोसने वाले हो क्या? अरे भगवान जनम दे हे त पालन पोषण करे के ठेका ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या हे नी, गौ माता गोरस पिया के एला जियाबो, हमर मन के बेटी के बतौर रही, हे नी? त एकर नाम का रखबो महाराज? बड़े महात्मा रहय ते कथे, देखो, कोनो माता गर्भ से जनम नी ले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एकर नाम का रखबो? अरे किसी जननी ने जनी न इसे और मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। अपने अपने वाणी। इसलिए इसका नाम मंदोदरी होगा, अपने अपने वाणी से बंधु। इसलिए इसका नाम मंदोदरी होगा, अपने अपने वाणी से बंधु। इसलिए इसका नाम मंदोदरी होगा, अपने अपने वाणी से बंधु। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। भंवर में डूबी नैया को, भंवर में डूबी नैया को देते राम किनारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम अविनाशी, राम नाम सुख राशि। राम नाम अविनाशी, राम नाम सुख राशि। राम नाम के रटने से मिटती सभी उदासी। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। एक कन्या के नाम मंत्र रुद्र पैदा होय। किसी जननी ने जनी न इसे, मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। प्रेम से बोल मंदोदरी मैया की जय। ऋषि कुमारी हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिरगिट योनि धारण कर रिहिसे, पुत्रदा एकादशी नारायण के कृपा होगे तो कन्या बन गे। साधु मन बेटी के बरोबर ओला गौ माता गोरस पिया के जियात। आठे पाठे कन्या बाढ़े लग गे, 16 बरस के कन्या। हाँ, 16 बरस होगे वो कन्या के उमर। हाँ, स्वर्गीय श्री लोमा साहू की स्मृति में महेश साहू की तरफ से 101 रुपये द्रव्य दान, भगवान आत्म शांति प्रदान करे। हाँ, का नाव दाई? परनिया बाई माता के ओर से 101 रुपये द्रव्य दान। सोनवानी परिवार, रुआ बांधा, भिलाई। हाँ, हेयांश सोनवानी अउ सुखीराम सोनवानी परिवार के ओर से 151 रुपये द्रव्य दान। इकरो घर गे रहेन छट्ठी में। हाँ, रुआ बांधा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के, हाँ, चरण कमल में 151 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन सुरता च राखे हो, गाय पेली तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा इसने चलत रहा कीर्तन रुआ बांधा में, गाय मन तीन चार घांव दौड़ दिन। त गा, वो सब तीर के मन नी छेंक देतिन जी, त नहीं जान दे। बड़ा विचित्र हे उहाँ, हे नी? हाँ, लेकिन कार्यक्रम अच्छा होइस, कोई प्रकार के हे नहीं होइस, सब कइसे करबे, शहरी एरिया हे, अउ गोल्लर मन सब खा खुआ कहीं कुछु ला टकराहा हे, मइनसे के भीड़ बाजार बाजार में घूमे हे, अउ गोंदली आलू प्याज खाए हे ते टकराहा हे, इहिंचो मिलही कहि कहत रहिन, हे नी? आदमी के भीड़ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो रुआ बांधा से हमर सोनवानी परिवार के सब परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या आठे पाठे बाढ़े लगे, 16 बरस के कन्या मंदोदरी, अति सुंदरी ना, वो विश्व सुंदरी रहिसे। मंदोदरी एको कनी सुंदरता नहीं दादा, विश्व सुंदरी, पंचकन्या में गिनती हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अति सुंदरी। हाँ, अउ ओकर सुंदरता ल देख के, हाँ, संत महात्मा मन मुख गरहाय, अरे हमर बेटी अब्बड़ सुंदर हे जी, हे नी, ऋषि कुमारी हे। अउ साधु मन बर फूल टोर दे पूजा करे बर, लकड़ी लान दे हवन करे बर। अब बेटी के बतोर हे त कपड़ा लत्ता घलो कांचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन सरोवर में कपड़ा कांचे ल गे रहय। कोन? माता मंदोदरी। अउ कपड़ा में लग गे दाग, अउ दाग ह नी छूटही, त महात्मा मन मोला गारी दिही कहिके ओला दांत में चाब दीस गा। त दाग लगे ते काय? एक नैष्ठिक ब्रह्मचारी, एक नैष्ठिक ब्रह्मचारी, अउ रहा तपधारी। रहा तपधारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा में धब्बा लगा भारी। कपड़ा में धब्बा लगा भारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा में धब्बा लगा भारी। कपड़ा में धब्बा लगा भारी। सांसों का तार कहीं टूट न जाए। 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 यहाँ न कोई है तेरा मेरा। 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 काल लुटेरा जीव को लूट न जाए। काल लुटेरा जीव को लूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए। काल लुटेरा जीव को लूट न जाए। काल लुटेरा जीव को लूट न जाए। एक नैष्ठिक ब्रह्मचारी रहय, अउ ओकर शरीर के शक्ति ह स्खलित हो गे, त कपड़ा में लग गे रहय दाग। ओ अल्हड़ कन्या का जाने ओला दांत में चाब पारिस गा, अउ जइसे दांत में चाबिस हे, हाँ, श्वास के माध्यम से गर्भ में पहुंच गे, हे नी, मंदोदरी गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भवती होइस तब रूप रंग बढ़े लग गे। चंद्र बदनी गजगामिनी मधुर भाषिनी अति प्यारी। हाँ, भैया जी की ओर से द्रव्य दान अर्पण। चंद्र बदनी गजगामिनी मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील। अइसे मंदोदरी महतारी गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे, रूप रंग में निखार आ जाथे। हाँ, अब माता मन रतिन तब जानतिन, वो डढ़ियारा मन जानही वो गर्भवती हे कहिके। माता मन के बात ल दाईच मन जान सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहिली के सुईन मन ह भले नी पढ़े रहिन हे, लेकिन अतका अनुभव वो बहू ल देख के बता, देखबे रे अक्किल मानही वही कहा। पक्का बा, ते आजकल सोनोग्राफी करवा, पूरा डेट दे रही ते फेल हो जाथे, फेर वो पहिली डोकरी मन बताय ते फेल नी होय। हाँ, पहिली यहाँ तक के बता, ये टूरा छोही रे कहे नी, टूरा छो जाय भाई। कतका अनुभव पहिली के माता मन ला, हाँ? वो पढ़े लिखे नहीं हन, कहीं नहीं जाने। हाँ, वो कब के, वो गर्भवती तेला नहीं जाने, वो एक घाव देखतिस वो बता देतिस वो। अतका अनुभव। हाँ, देखबे लड़का चाही कहे ना, त लड़का चाहे। बेटी आही का कहे नी, बेटी चा जाय। हाँ, पहिली अइसे अइसे टोटका करे। हाँ, खेत में धान लुए जा रहे, आई फलानी घर के बहू हावे का आया, कहत, हाँ, के महीना हो? 7, देखबे, टूरा छोही, कइसे जान डारे ते ह? त वो परसा के बांदा ल फोरे, परसा म बांदा रथे, परसा पेड़ में, अउ बांदा रहे तेला फोर दे, अउ पंर्री कीरा निकल जातिस त लड़की आतिस, करिया कीरा निकलतिस ते छोकरा आतिस। अतका पन दवई, अतका बड़ बड़ रथे। हाँ, अब ये डहर के मन काला हमर जंगल डहर उसने करथे। टूरा होई धुन टूरा, तोला चेक वेक करवाए के जरूरत नहीं हे, ते परसा रुख कर जा, परसराम करा, हे नी? परसराम नानमुन महात्मा हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना कर दे पहिली। हाँ, हे परसराम महाराज, हे नी? लड़की आई धुन लड़का, त वो बांदा रहा तेला फोर दे, अउ ओमे करिया वाला निकलिस नी, त लड़का ही, पंर्री वाला निकलही, तब लड़की हे, समझ जा। ओमे कोई विचार उचार करे के जरूरत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली अतका अनुभव, देखबे रे, हाँ, वो अक्तिल मानही वही कहे ना, आई जाय भाई। आजकल सोनोग्राफी करवात हन, हर महीना टेस्ट करवात हन, ते फेल हो जात हे, लेकिन वो मन पढ़े लिखे नहीं रहिन, ते मन के कतका अनुभव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त साधु मन का जाने, माता मन रतिस त जानतिस, रूप रंग बढ़े लग गे ना, त बेटी सज्ञान होथे, हे नी, रूप रंग में निखार आथे, कई साधु मन जवानी अवस्था आथे, अइसे समझत। गर्भवती रहय, अउ गर्भवती रहय त रूप रंग, हाँ, चमकत हे मंदोदरी के। अब उही समय में फूल टोरे ल गे रहय वाटिका में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एके झन रहय त गुनगुनात हे, एके झन हे कुमारी, शीतल मन सुगंध हवा चलत हे। ए हवा मेरे संग संग चल, मेरे मेरे दिल में हुई है हलचल। ऐ हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। बहे नदिया का पानी कल कल, मोहे आस मिलन की हर पल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ऐ हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। शीतल मंद सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत हे, फूल टोरत रहय मंदोदरी गा। ओतकी जुवार घटना घट गे, का घटना? अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण चला आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को मोहित हो आया। मोहित हो आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को मोहित हो आया। मोहित हो आया। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 पुष्पक यान में रावण आत हे, अब मंदोदरी ल देख डारिस अति सुंदरी। रावण कहे लगे, "अरे, ये कन्या अति सुंदरी हे, अगर लंका चली जाय, त लंका शोभायमान हो जाय।" कइसे? ये तो जनम के चोट्टा हे। एक ठन केस थोरे जी, कई ठन केस पेंडिंग हे ओकर। अब कते ओला गिरफ्तार करही, वो कानून जाने, भगवान जाने। लंका वाला बड़ा मतवाला, धर्म करम ना जाने, यज्ञ हवन और साधु संत को बहू बेटिया ना माने, उनके अनाचार से दुनिया उदास हो गई। ओकर अनाचार से दुनिया उदास हे। भगवान ल नी माने त अब दूसरा ल काला मानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टाप ले मंदोदरी के हाथ ल पकड़ लिस गा। हाँ, ला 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 कहिके। कुमारी कथे, "छोड़, छोड़।" त कोनो ल चोराबे तब गा छोड़े छोड़ थोरे कही वो। अउ कहीं किहिस होही, एकर नी बने उसने। हव, माता मन के सबले पहिली गारी, तोर मुर्दा रेंगे कथे से। अउ एला फोरथे, अउ इही मन सके, हमर पिराथे नहीं सकन। है नी, दिन भर में छोकरा मन के एक घांव फूट गे तब बड़े। अउ इकर हा 17 घांव झगरा होही, 17 घांव फूट जथे भाई। हमर गांव के मन के, इहाँ जानत रही, हम का जानत। हमर गांव में कहत हो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रट रट ले फोरथे, है नी? अउ लेगे लग गे, आवाज लगाथे गा मंदोदरी, हाँ, प्राण बचा लो, ये दुष्ट मोर हरण करके लेगत हे, बचाओ, कहि चिल्लात, त कते डहर ले लेगत रहय? पंपापुर डहर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पंपापुर के राजा कोन हे? अरे पंपापुर से, पंपापुर से बाली आगे भैया। बाली आगे भैया। देखते ही रावण को, मंदोदरी को ले जाते रावण को, मन में क्रोध छाया। मन में क्रोध छाया। देखते ही रावण को, देखते ही रावण को, मन में क्रोध छाया। मन में क्रोध छाया। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। बाली देख डारिस, अउ उछांग मार के चघ गे ददा, कहाँ? वो पुष्पक यान। अउ टाप ले एक डहर के वो छोकरी के डेना ल वो धर डारिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक डहर बाली धरे हे, एक डहर रावण पकड़े हे। रावण कहे लगे, "ए बानर, मेर आड़े मत आ, नित लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाली डरने वाला नहीं हे, वो तो वरदान पा हे, अतुल बल। हाँ, जेकर सामने में खड़े होगे, तो ओकर आधा बल हा ओकर में आ जाथे, तो आधा ल निमुरकेटही हा। बाली घलोक डरने वाला। रावण का कहत हे, "अरे बानर, मेर आड़े मत आ, नित लंगूर पकड़ के समुद्र में डार दूं।" अइसे कहिस। बाली कथे, "का कहे रावण?" कथे, "लंगूर पकड़ के समुद्र में डार दूं।" त पूछी धरत ले कइसे मैं देखत रहूं, तोर 10 ठन मुड़ी तेला जिमीकांदा पोथी सही उखाड़ दूं, का समझ? अइसे कहिस नी, रावण कथे, "बेंदरा बड़ा ढीठ हे रे।" अइसे कहा, "ये बानर बड़ा ढीठ हे।" कहे लग गे, "ये कन्या मेरी है," कहे, घूप कहिके तीरे गा। है नी? रावण कहा, "अला ला ला," कहिके ओ तीरे, छोकरी रहते कथे, "आई, आई, ये कइसे करथे?" इमन झगरा होथे दोकहा मन, मइलोगन बर। है नी? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोह में फंस के रावण अउ बाली दोनों झन एक एक डहर डेना ल धरिन गा। अब एक घांव संघरा तीर दीन जी। अतुल बल रावण, अतुल बल बाली, अउ संघरा तीर ही बांची गा, ठाड़ चिरा गे जी छोकरी। ठाड़ चिरा गे, गर्भ रहा तहू गर्भ बंट गे दू फांकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठाड़ चिरा गे, अब आधा चानी लेगबे। मर्डर करही ते रही, बाली पंपापुर भाग गे, रावण लंका चल दिस, कइसे? मरही तेला कते देखही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अब भूल से अइसने सदगति मरत तेकर प्रणाम करे के, अउ फांसी अउ होए तेला मत दे। तमाशा हे, हम भोगे हन तब कहत हन। लइका म पढ़त रहेन, लइका आई नी ठाकुर पांचवी छठवीं। अब एक झन फांसी हो गे गा, हमर गांव नंदू डोकरा हो झूलत रहय। ये डहर जीभ ह चबाए रहय, झूलत रहय। लइका ठाकुर देखे के जुवान बने लागिस। हाँ, घर में रात कन सुते के जुवान पता लगिस, जइसे सुतन वो झूले अइसे। मैं 5 दिन ले नी सुते हंव, जरहा ते मारबे, हमन ला तमाशा करबे। कइसे? उ दिन ले फांसी वांसी होथे त मैं नी जांव देखे बर। ते मरइया मर गे, जियइया के तमाशा हे वो। अच्छा सुते ल धरबे, ततकी जान झूलही त सुतबे वो। कइसे? त सदगति मरत तेकर प्रणाम करथे ददा, है नी? जहर खा के मरत हा, है? कइसे? फांसी हो करो, हो मरत हा, त ओकर थोरे गति बनथे। वो तो चीर फार होही, कई प्रकार के दुष्कर्म होही, तब गति कहाँ बनिस? है नी? सदगति भगवान दे हे, तइसने मरबे, तेकर सम्मान होथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। चीर दिन दू फांकी अउ चीर दिन अउ छोड़ दिन गा, हत तोर बेंदरा गतर के। ते नी आते ते कनिया ल मैं लेगे रतेंव। ओ बाली कहत, हत तोर 10 मुड़िया। ते नी आते ते कनिया ल मैं ले, अउ दोनों झन मर्डर कर दिन दोकहा मन। दू चानी ल छोड़ दिन अउ चल दिन गा। साधु मन खोजिन, अरे बेटी अतका जुवान ले कइसे नी आहे? बन के कारबार हे, जाव पता लगा। जाके देखथे दू फांकी चिरा हे। महात्मा कथे, अरे दुर्घटना होगे। महात्मा आंखी मूंद के देखिस गा। साधु मन आंखी मूंद के देखथे त सब समझ जाथे। डीडी डायरेक्ट, मेट्रो चैनल पूरा। महूं रिहर्सल करेंव गा, कते करे सुंदरा कहिके नी दिखे। भात खा के सुतइया मन ल दिखही जी, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। एती रोज जात हन, लेकिन सुंदरा कते हरे ठिकाना नहीं। हमन तो आगू चल दे रही। एक झन वो डंगरी धर के जात रहिस ते लइका बताइस, "ई सुंदरा हे जी का, ते कांता प्रसाद हस का?" कथे, "हाँ।" वो मैं पूछत हंव त वो पहिली मोला प्रश्न करत हे। वो कांच ल उतारे हे गाड़ी के, "ई सुंदरा हे का, ते कांता प्रसाद का?" हम पाछू डहर जाए उठ कर लगे। अइसे कि फेर आए, ये मन एती ल देखत हे, हमन एती ल आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब, है नी? साधु देखिस त रावण अउ बाली दोनों विवाद होहे, अब विवाद हो दोनों झन चीर दिन ओला, है नी? कब कइसे करंव? अगर जोड़त हंव त रावण अउ बाली फेर ही फेर विवाद होही, तेकर ले एला दू ठन बना देथंव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत महात्मा में पावर हे, कमंडल ले जल निकालिस अउ जल निकाल के छींच दिस गा, एक दो त्री, 50 डोमरी कही। कइसे? अउ देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे। देवता मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे, अंधियार में एको कनी निकलतिस गा। कइसे? संत महात्मा में पावर हे जी, तब तो आशीर्वाद देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब एक बात अउ हे, जे कर्मकांडी हे, तेकर पांव परबे तब आशीर्वाद दिही, ते फलित होही। कइसे? ये पांव परई घलो घाटा हे हमन मन बर। हमन किली बिली हो पुण्य कमाथन, दूसरा पांव पर के सब ल लेग जाथे। कइसे? अब तो महाराज दई पांव पर, हाँ, हमन ल कतका घाटा होथे तेला हमन जानन। अउ कर्मकांडी रहिथे हा आशीर्वाद दे सकथे, कहीं नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का नाम? हैं? तनिषा? अउ आबे भांची, हैं? हाँ, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका बबल लइका मन आ जाथे, तेला का गा, नहीं बड़े बड़े के हिम्मत नहीं हो, इसने कराए के। हाँ, पहिली कई जगह हमन सुने हन, एक जगह गे रहन कीर्तन में, अउ शीतला माता म पूजा करना हे किहिस, तहन गेन गा। त उ डहर ले जात हन, त एक झन लइका धर रहा माता, वो लइका ल देख के डरवाए, "उदरे बाबा लेग जही" कही। हमन लइका चोरन हमन जी। अब वो जाग जान सुने, आग जान, फेर उसने किहिस, "उदे बाबा लइका लेग जही।" मैं उंकरे घर खुसर गे। कस ओ महतारी, हमन कथा बोले लाएन तो लइका ल चोराए लाए हन। कइसे? अभी ले ला डरवाबे त साधु संत कर जही। कइसे? नहीं बाबा, ठगात रहेंव। कथे, काला ठगात हस, वो तो सच्चा समझत हे। कोरा कागज के बरोबर हे, जइसे लिखबे तइसे समझही, हे नी? अउ आन दिन बाढ़ जही, अउ ते जीवन भर उसने कबे कोनो ल बाबा ल देख के लइका चोरे कहिके, त साधु ला तो चोट्टा समझही हो। कइसे? त जइसे जइसे दई